देख रामफल और के सुथरा कीर्तन कराया। मैं कहूँ सारियां तो सूट दिए, अर जितनी बड़ी बुड्ढी आ रही थी ना, सारियां तो चुन्नी उड़ाई उन्नै। सही है माँ, फिर बात भी तो खुशी की थी, छोरा होया है बहू का, वो ही 5 साल में। वैसे एक बात है, भगवान इसे दिन सबकै ल्याओ। जी। बेरा नी राम जी म्हारी कद सुणेगा। के माँ, ये ब्याह नै होए कितने दिन है? डेढ़ एक साल तो होया ही है, सुन लेगा। तो बेटी, डेढ़ साल के थोड़ा होवै सै। अपणा नै जल्दी तै मन्नै एक पोते का मुँह दिखा द्यो। न्यू है, के बेरा मैं कद मर जाऊं। आए माँ, मेरे के हाथ में है, भगवान की देन है। जब भगवान ने देना होगा, जब दे देगा। ठीक कह सै बेटी, बंदे का हाथ में कुछ कोनी होंदा, यो तो भगवान चाहवै ना, जदे होया करै। ए री माँ, मैं तेरे तै बात तो किमे और करण बैठूं हूँ, अर तू उलझा के ना बात करवा कोई और दे है। मैं किमे और काम बैठी थी तेरे धोरै। तो बेटी तू बता नै, के बात सै, किमे बतावेगी जदे तो मन्नै बेरा पटेगा। के बताऊं, मैं कहूँ थी, मन्नै थारे बेटे तै कही थी, करवा चौथ आ रहा है, अक सूट साट दुआ ला, नाटगी। तो बेटी, सूट तो मेरे धोरै भी खत्म हो रहे सैं। चाल एक दिन बाजार में चाल पड़ां हां, सूट ल्यावां हां, अर एक दिन के, चाल आज चाल पड़ां हां। आज चालोगी? और चाल, काम तो सारा घर का हो ही लिया, थोड़ी देर बाजार में हांड आवांगे, तेरा जो जी करे ना, तू वो ले आइए। दो सूट लेणे हैं, मैचिंग की जूती, चूड़ी और मेकअप। ठीक सै बेटी, थारे ओढ़ण पहरण के दिन सैं, सिंगरी मिंगरी रह्या करो। ठीक है, फिर न्यू करो, आप ना नहा लो, तो फिर चाल पड़ां। ठीक सै, तो पाणी घाल दे मेरै। गला धरया है। अर तन्नै ना बेरा होने, मैं नहा ली थी सवेरे। तू सो के कड़ै उठे सै, नहा तो तू ले। तम नहा लिए तो मन्नै बेरा है, थारी आदत है 4 बजे नहा के पहली किरण तै पाणी देण की, पर कोई ना, दोबारा नहा लो, गर्मी का टाइम है। फिर सूट मैं यो ए पहरूंगी, दूसरा ना काढ़ के ल्या दिए। ए बेटी, चाल ना बाजार में, क्यों दुखी करण लाग रही सै? आके नहा लूंगी, फिर गर्मी में जाऊंगी, पसीने पसीना होऊंगी फिर। चलो। चल तो फिर चलांगे। हाँ जा बेटी, तब आज तो। माँ, गोलगप्पे। हाँ बेटा। चल यार, दोनों। मैं तो तेरे बाबू नै छोड़ के जाऊं। अरे मैं तन्नै। ए माँ, के मजाक करे, बता दे ना, गर्मी में तंग हो रहा हूँ जमा। मजाक कड़ै करूँ हूँ मैं तो, मैं तो सही कहूँ हूँ। के सही कहे? राम राम ताऊ। कित जाके ना हो? अरे हम तो बाजार में जावां सां, तेरे खातर किमे ल्याणा सै के? बाजार में? हाँ। के बात है, तो कोई त्योहार भी कोनी। सै क्या तो कोनी, करवा चौथ रही है रे। भी बहुत घणे दिन पड़े सैं। अच्छा, तन्नै बेरा टेलरनियां धोरै कितनी भीड़ हो जा है, सूट सिमवाणे भी पड़े हैं, ल्याणे भी पड़े हैं, उन तो डिजाइन भी बताणे पड़े हैं। बेकाम का खर्चा ना करो माँ, घर ना होंगे सूट। भाई, न्यू खर्चा होगा तो होएगा, न्यू कद तक मरूं मरूं करांगे हम? तो माँ, तम मेरे मामा तै ल्याओ है, अरे आपके गाम तै ल्याओ है, वे कित जा है? ले। धंधा हम थारे घर नै फूकां, पड़ोसियां के जावांगे के हम? न्यू बता, हमनै कोई चीज चाहिए कि ना चाहिए? लुगाइयां की सारी चीज तन्नै बता देवां। ना माँ, इसी बात कोनी, मैं पूछूं हूँ। अर फिर मेरी छोड़, जब बाबू नै बेरा पट गया तो? तेरे बाबू नै बतावेगा कौन? ये बताऊंगी। तू बतावेगा? यो सीधे ही बता दूं मैं। दोनों के दोनों मेरे कने आंगली करे, मैं क्यां तै बताऊंगा माँ, मन्नै बेरा कोनी बाबू का स्वभाव का। बाबू का चिच्चड़ हो, एक एक बात जाके पो दो कानां में, बाबू न्यू ल्याई, न्यू ल्याई, न्यू ल्याई। तो इब न्यू बता, अपणा के सरकारी नौकरी है, खेती का ए काम करां। एक बात बताओ। खर्चे की बात तो बताणी पड़ेगी। ना, एक बात बताओ, उन्नै ब्याह दिए, थ्या दिए, इब भी खर्चा वे ठाए जांगे के म्हारी गैल रे? थारी जिम्मेवारी है, ब्याह बात तो आए ते ल्यावां हैं, बेमतलब में तो उड़ा के आनते नहीं, हम ना गाळां में गेरते। मैं न्यू कोनी कहंदा, मैं न्यू कहूँ देख के खर्चा कर ल्यो। अरे भाई, प्रवचन तो देख दे मत, ये तो मैं सत्संगां में घणे सुण के आऊं सूं। हमनै जाण दे बाजार में। अर बेटी, आपां दही भल्ले भी खा के आवांगे, पर तू है ना अपणी चटनी रोटी खा लिए करना। मैं गोलगप्पे खाऊंगी सूजी। वे भी बणा राखी, कोनी न्यू तो बता दो। के? बना रखी है। बना राखी सै, भीतर जाओ, सारी चीज मिल जाएगी। कुंडी में लाल मिर्च धरी है, फ्रिज में रात आली सब्जी धरी है और रोटी पो राखी है और लासी धरी है। आप दही बड़े खाओगे यार, मैं चटनी रोटी, कमाल हो गया माँ। सब्जी भी है तेरी बड़ी जीभ डंक मारै सै, के बात? तेरे खातर भी ल्यावां, फिर तेरे बाबू नै बेरा पाट जाएगा। हाँ। रहण दे तू, हमें खा आवांगे। और? तो कम तै कम सब्जी तो बना लियो माँ। बना राखी सै, रात आली सै ना, वाए खा लियो, तेरा बाबू फिर छो में आओगा। हद होगी थारे पै तो, ठीक सै, तावली आ जियो। हम आप आ जावांगे, म्हारी चिंता ना कर, सासू बहू आगी। चल माँ, चल, तावली चल। इस लुगाई नै भी बेरा ना के दिख रह्यो है, कोई अभी वो कोनी। हाँ। के हो गया? क्यों आग लगाण खड़े हो रहे हो तुम? के कर दिया? दिखा है तुमने? हैं? हो के गया? हो के गया? बड़ा औखा कमाया गया है ये, थामने दिखा है रुपया ही रुपया, किस तरह कमाया जा है, इस बात का बेरा है? हैं? स्याणा हम नहीं सां, कर के दिया, हम तो किते नहीं बाहर गेर के आंदे। इब वो रामफल बतावै था मन्नै, न्यू बोल्या बाजार में आ रहे थे और कम से कम भी 10,000 रुपया सामान ले गए हैं। क्यों आग लगाण लाग रहे हो? तो स्याणा, एक बात बता, इस घर में ब्याहे आ रहे सां, हम आड़े तै नहीं ओढ़ा पहरांगे तो कित तै पहरांगे? अरे कोई सा उघाड़ा हांडै है, हैं? सारां कनै है ना, अगाऊ ल्या ल्या के गेरण की लाग रही, क्यां पे चढ़ोगे? 2 साल बाद सूट लेके आई सूं और उससे मैं तो इतनी कास तारण लाग रहा है, कितने कड़े लेके जाएगा तू इतने धन नै? यो देखिए, नया पड़्या है, पाट रहा है वो किते? नया सूट है, देख। अरे धोया अर उसाया होया। पाट रहे हैं सारे कपड़े। क्यों म्हारी बेइज्जती करा राखी सै गाम राम में? सारे गाम राम में सब तै ऊंचा घर सै अपणा। हाँ तो ऊंचा है ना, तो यो न्यू ऊंचा कोनी कहंदे, बड़ी खबात करी है। के खबात करी सै? तेरा गेल मिल के कमाया सै, खेत में लेके गया, खेत में धंधा फूक्या, घर नै ल्याया, घर नै धंधा फूक्या, फेर तेरी माँ नै कोनी जीण दी। अरे तू दूसरी सासू बन के खड़्या हो रहा मेरी। वो टेम किमे और था, अर इब टेम किमे और है। एक एक रुपया जोड़ांगे ना, जिद काम चलेगा। अर तू 5 महीना की कमाई के 2 मिनट में आग लगा आई, शर्म कोनी आई तन्नै? एक काम करिए स्याणा, मैं मर जाऊं ने, मेरी छाती पे गेर दिए धन नै, जब काम आ जाएगा, जीते जी तो म्हारा काम आवे कोनी। क्यां की रंडी रहगी तू, हैं? कौन सी चीज की कमी है? तो मन्नै सुख किस चीज का सै, नू तो बता दे। वो बहू आई सै, उसतै किमे दुआऊं के ना दुआऊं, भीख मांगण लाग जावां। तो फिर न्यू घर का आग लगावे के? होया कोई 1000-500 का दिवा दिया। अरे 10-10, 20-20 हजार रुपये खर्चण क्यों उसके? तन्नै एक बात बताऊं, रुपया खर्चे जुड़या करे, जोड़े जोड़े तो कोनी होंदा। रुपया नै धरे राखो, उसनै देखे जाओ और सो जाओ उस पै लात्थी मार के नै। एक काम कर, ले आ माचिस, और इसका सारा के वो आग लगा दे। तो एक काम कर, तेरे हाथ में माचिस है और तू ए लगा दे ढूंढ के आग, देखी जाएगी ना, तो ही लिया। जाड़ काटने की जरूरत कोनी, मैं कहूँ ना, उस बात के ऊपर गौर कर ले, ठीक है? ये जोड़ूं दो हाथ। हाँ। मेरे गैल तो माथा मारे मत। हाथ जोड़ चाहे पाँव जोड़, मैं रुपया नाजायज खर्चण दूं कोनी। ठीक सै। हाँ। मंडली मार के बैठ जा सांप की तरियां, जब चाल जाएगा तेरा काम। तू कदे न्यू सोचदी हो ना, अक मन्नै साथ लाग के कमाया है, आग कोन लगाण दूं। ठीक सै। हाँ, ठीक सै। शर्म कोनी आवे, बेशर्माई ले रखी है सारा कुणबे नै। सुणै के? के बात इतनी जोर तै बोलण लाग रही, कोन सुणदी तन्नै? सुणे सै के रे? करवा दिया ना बखेड़ा? डट जा ने। उड़ै माँ पापा की सुणन लाग रही, तू मन्नै सुणान लाग गया। तो वो जिक्रा कहूँ मैं। बता, सूटां बिना तेरा जी सूखै था के? मैं तेरी बेटी हूँ, अंगूठा दे दूँ। अरे दे दे, मेरा तो पंडा छूटा है, मरूं। तो सुन ले ना, साल भर का त्योहार आवे, 1.5 साल ब्याह नै होया, दूसरा करवा चौथ है मेरा। तो यार तन्नै बेरा ना बाबू का स्वभाव का, ये भी कई दिन रहेगा घर में कलेश। फिर नया सूट तो ले सकां हैं, सुहागण लुगाई तो लिया करें, रांड थोड़ी हो रही हूँ इसी। मैं बताऊं, बाबू का तन्नै बेरा कोनी, 10 दिन भी रोटी कोन खावे। तो मैं क्या करूँ इसमें? मेरी भाभी नै तो हम हर साल नया सूट ल्या के दें करवा चौथ पे, इतना मुंझाणा भी ठीक ना होता। नया नया ब्याह होया म्हारा तो। और आप ही समझां हैं ये बात, बाबू तो कोन समझे। नू बता, अपणे घर में क्यां की कमी सै, लेकिन ना, बाबू तो 1 रुपया कोन खर्चण दे, बता के छाती पे धर के ले जाएगा। फिर तुम भी तो कमाओ हो। और छोड़ो इन सारी बातां नै, एक काम कर लो ना, देखियो ब्याह पाछै सारे घूमण जा हैं हनीमून पे, हम भी चालें। तेरा दिमाग तो ठीक सै ना? खेत तै मोटरसाइकिल कोन ले जाण दे बाबू, अर तन्नै हनीमून पे भेज देगा। फंसा के खड़ी कर दी मैं तुम्हारे घर क्यां नै, इतने मुंझी आदमी होया करें के? मन्नै तो इसा लागे जब मेरे पायां की चप्पल टूट गई ना, वे मन्नै अपने पीहर तै ल्याणी पड़या करेंगी। तो इसमें मैं के करूं यार, नू बता तू, तै मन्नै कहण लाग रही। तो नू थोड़ी होया करे यार, जब तमनै बेरा घर में सदस्य होंगे तो खर्चा तो बढ़ेगा, तुम तो कति हद कर रहे हो। इब नू बता, मैं खेती के जो भी रुपया होए सारे बाबू नै दूं। ठीक सै, भर लो पेटा, पर एक बात बताऊं, आखिरी में ना इंसान काम आवैंगे, रुपया काम ना आवे। अरे या बात तो मैं भी समझूं। बेरा ना के छाती पे धर के लेके जाएंगे। देख, मतलब मन्नै पीस दे तू। तो और किसनै कहूंगी मैं, तुमनै ना कहूंगी तो बताओ, पड़ोसियां नै क्या कहूंगी? ब्याही थारै आ रही, रहण थारै लाग रही, खाऊं भी तो थारै की। मानूं स्याणी, ब्याही आ रही है, और जिसा हम खावांगे उसा तन्नै खाणा पड़ेगा, भेड्डां में भेड रलणा पड़ेगा तन्नै। दिखा है स्याणा, घरां रोटी नसीब कोनी, भेड्डां में भेड रलणा पड़ेगा। वो मैं झुंड में लिकड़्या करूंगी और बाहर चर के आया करूंगी। मेरा बाबू हफ्ते में ना एक बार एतवार आले दिन बाहर रोटी खुआ के ल्याया करता। तो म्हारा बाबू तो कोन खुआंदा? थारा बाबू तो मन्नै इसा लागे जहर के रुपये भी कोन दे, वो भी नू कहूगा, मन्नै तो यार तन्नै सही चुन्नी लटका लेना है पंखे में, उन्होंने मर जा, क्यों तो यार, 25 रुपये ही सल्फास भी ले आया। तो इब तन्नै बाबू के घरां रहना है, पूरा रहना है, नू बता। रहना तो उरे ही है। फिर उरे तै काम चालैगा, जिद्दे मैं तन्नै कहूँ, म्हारा माहौल में ढल जा तू। और के इलाज सै बता? थोड़ा टाइम तो दोगे ढलण का, कती तमने तो पंचायत कर दी। गाम में मंदिर बणन लाग रह्या सै, मैं न्यू सोचूं हूँ, थोड़ा चंदा दे देते, अपणा भी दान पुण्य लाग जाएगा। हाँ, तो लगा दे, कौन नाटै है, दे दियो 11-21 रुपया, कोई लिखवाणा हो जी। 11-21 रुपये कुण दिया करे? किमे 1100, 2100, 5100, कुछ तो देख लिया नहीं। तेरा दिमाग खराब हो रहा है के? 11 रुपये थोड़े हों उसके, दान सरधा समान। रहण दे तू, 11 भी ना दिए, कदे खामखा में टोटा आ जाए ना कंपनी में। टोटा वाली कौन सी बात है? टोटे वाली बात सही है। मंदिर के नाम पर तो इतना वो ना करे। तेरे चिरड़ चिरड़ क्यों लग गया करे? मैं कहूँ जे दे। क्या बात हुई माँ? बात के हुआ थी? गांव में मंदिर बणन लाग रहा है, सो उसमें चंदे की कहूँ सूं, इसने नू कह सै 11-21 रुपये दे दियो, बता कुण दिया करे? बाबू, 11-21 रुपये चंदा देणा है, सैनक के पतासे ना ल्याणे। हाँ, ठीक है बेटा, 11-21 क्या ना, ये ढूंढ की कड़ी तार की दे दे उनने, मंदिर में चढ़ा देंगे, थारा के बिगड़े है? ओहो, ये ढूंढ का आग दांव लगा दो, हैं? अर थारे तै ना लगे ना तो औरां नै बुला लियो। इतनी चीनी फूक्या करे इसमें, हैं? परसों 1 किलो चीनी लेके दई थी, 10 दिन भी कोनी चाला थारे। के आग लाग रही है, लोगां महीना महीना काढे हैं 1 किलो चीनी में। हाँ, बिल्कुल सही बात है, एक एक महीना काढे सै। अरे एक काम करो, ताला मार के धर दो, साल भर तो चल ए जागी, और साल भर क्यों, 2-3 साल काढ देवांगे। बावला हो रहा सै। बेटी, 1 किलो चीनी में तने एक दाना ठा के गेरया कर बस, तू तो बावली सै, ढूंढ का नाश करेगी के तू? क्यों जी? अरे शुगर करके मारोगे के तो, हैं? इतनी इतनी चीनी फूक्या करेंगे चाह में। बेटी, तू ना बनाया कर चाह, इसने रहन दिया कर। यो बाहर ने चाह पियावेगा, होका बाहर ने पियावे सै, चाह बाहर ने पियावेगा, हम मर जावां फांसी खा के नहीं। ठीक है माँ, न्यू करो, तम लड़ लो, मैं जाऊँ, मन्ने काम बहुत है, काम पड़ा मेरा तो। हाँ जा, मेरे पे चलवा दी छुरियां, ये भी हो गया स्टार्ट। मैं कुछ ना कहती जी, मैं तो बहू ने समझाऊं थी। मैं समझू हूँ किस तरह बहू ने समझाण लाग रही है, हैं? के सुणा हो तू मन्ने? हैं? मैं तो कुछ भी ना सुनाती, आप तो इतने अच्छे इंसान हो। अगर मान ले लाल मिर्च आ गई ना, वा जड़े 1-2 महीना चालनी चाहिए और 6-7 महीने चला देवांगे। बावले हो रहे हो, ढूंढ में थोड़ी ना आग लगानी सै। और देखिए, कड़ी थोड़ी ना तार के देनी सै। आप कहोगे ना, उतना ही दान दे देवांगे। टेंशन मत लियो इस चीज की, गाम राम में बेइज्जती होएगी, हो जाएगी, अपने के फर्क पड़े सै। हाँ, अपना तो घर में वो होना चाहिए ना, स्वर्ग में बासा। गाम, गाम का के है, गाम तो बळद बेवाणा है। अर तू सोच के चाल ले किमे। हाँ, कति सही कहो हो, मैं देख के चाल लूंगी। के मजाल, जे तेरे बैंक बैलेंस में तै 1 रुपया भी घट जाए तो। तू खड़ी हो ले उरे तै, अच्छी कोन लागदी मन्ने, नहीं आड़े गेर के हाड्डी बधा दूंगा मैं। तन्ने तो नाश कर रखे इस ढूंढ का, हैं? को बसण दे अर को बसावन। उठ ले। देखी बे, मटक दी चाल रहा है, शर्म कोनी आवे। एक घिया नी लाग ली इन पे, लगा के नाड़ खड़ी तो कर दिया। गल ज्या है, देखिए, छोटी छोटी होकर ने, लाग्या फूल आगे तो गलन। राम राम भाभी। राम राम देवर, क्यूकर गेड़ा मारया? बा, मैं तो न्यू आया था, इस बेल में किसे बड़ रहे हो? के मैं देवर, देखूं एक आधी घिया लाग रही हो तो सब्जी बन जाए। घिया भाभी इसके कितनी लाग जो, तम देओ तो सो कोनी एक भी। उमर आला ताऊ इसा है, किसे ने भी कोन तोड़न दे। देवर, या के माड़ी बात करी, इके घिया लाग जाएगी ना, तेरे भाई ने कह के बेरा दुआ दूंगी घरां, और याड़े आके खड़्या हो जी, ऊपर तै बगा दूंगी गुठली। हाँ, या बात सही है भाई, हाथ बेरा ना दुआइए, उरो बगा दिए, परले कानी कूच लूंगा मैं। देवर, आज क्यूकर आणे होए, तू तो आया ना करे कदे म्हारे घरां। भाभी, आया तो कोन करूं, बाकी एक आस तै आया हूँ, नाटिए ना। बता के बात सै? बता के भाभी, मैं तो मेरी माँ ने घाल्या हूँ। के कह दी ताई? न्यू कह थी, अक सोनू की बहू के किमे काम जुम ला रख्या है, और आपके पीहर जा रही वा, जा रहे थे क्या आप? जा रही थी। तो फिर वो मेरी माँ कह थी, वा बात है, बनेगी किमे? देवर, गई तो थी मैं, पर वा बात बने कोनी। भाभी, या के बात बोल रहे हो? क्यां तै कोनी बने? और तेरी बेबे तो पढ़ भी थोड़ी रही है। थोड़ी तो पढ़ रही है, फिर उम्र भी तो देख छोरी की। तेरी उम्र देख तू। क्यां तै भाभी, मेरी उम्र के घणी है? 25 साल का तो होया हूँ। हाँ, पोतड़े सूखे हैं तेरे तो, 25 साल का तो होया हूँ। 35 साल पे जाके मोहर टेके है तू, कर रहा बकवास। म्हारी छोरी 21 साल की। तो फिर भाभी, 21 में 25 में के फर्क सै? 4 साल का है, 5-4 साल का के फर्क हो? 25 नहीं, 35। भाभी, सोनू तो 4 साल छोटा हूँ, और 28-29 का तो सोनू होया है, मैं 35 का कुकर हो गया? देख के भुंडा मुंह कर लिया, इतना माड़ा मन ना करे। बन गई वा बात, मन्ने तो बस टाइम सा ना लग्या, साफ सफाई में लागी थी, ज्यांते। भाभी, मैं तो डरा ए दिया था तन्ने। काम छोड़ के आ जे रे। अरे यो काम है, इस काम तो घणा जरूरी था। छोड़ के आ जा यार, तेरा चाचा कड़ा कर दिया यार मेरे जी ने। और सुने, पार्टी होगी तेरे में, नू बता दे कद देगा। पार्टी? पार्टी भाभी कुआं है जी, जिद्दे दे दूंगा। और मैं तो नू सोचूं हूँ, सारी पार्टी कट्ठी ए कर ल्यां। सारी पार्टी कट्ठी नहीं करेंगे, बचा मन्ना खर्चे ते। ये मुंजपना मेरे आगे ना दिखाया कर। पहला जा मिठाई का डब्बा लेके आ, पाछे दूसरी पार्टी बाद में देखेंगे। चलो, मिठाई का डब्बा भी ल्याऊंगा और मैं मेरी माँ ने बता आऊं, वा भी बाट देखदी होगी। हाँ, सूट पड़वा दियो और मेरे ब्याह में चुपचाप, रिश्ता कराया है। आज तो इसा जी करे है। राम राम ताई। हाँ, राम राम बेटा, ठीक सै के? ठीक ठाक, थाम बताओ। मैं बढ़िया हूँ। और बेटा, तेरे मम्मी पापा भी ठीक सै? हाँ, सब ठीक ठाक है मेरे। हाँ रे, तेरी माँ गेड़ा कोनी मारती मेरे धोरे, के बात? मेरी माँ मेरे मामा के जा रही है। अच्छा। हाँ। जदे आजकल कीर्तना में भी चहल पहल कोनी। हाँ। ना तो अच्छे तो गीत गाया करती, अच्छा नाचा कूद्या करया करती। मेरा मामा छोरा का ब्याह था, वो दोबारा पिटाण गए थे बहू ने, तो उन्होंने बोले, "भाई, आड़े रह जाइए, टाइम लगेगा।" हाँ, ले ब्याह में टाइम लागे जाया करे, और छोरी छापरी ना आ जावे तो रौनक कोन लागे। हाँ, बस यही बात है। और बेटा, तेरी बहू ठीक सै के? हाँ, बहू ठीक ठाक। चलो, बढ़िया है, तो उसने भेज दिया कर एक आधी बार। आ जाएगी। हम तो कत्ती उसने घर गोली में बंद करे राखो सो। के बात, उसका हवा कोन लागण दियो के? इसी बहू कोनी आंदी जो घर में रोक सकां। ये आजकल वाली बहू बहुत तेज आ रही है, आपे हांड ले, आपे देख ले वे सबके। बेरा नी देख भाई, पूरे गाम राम की बहू का मुंह देख लिया मन्ने, पर तेरी बहू का मुंह तो एक ही बार देखा था, जब मुंह दिखाई पर गए थे, उसके बाद तो उसके मुंह के दर्शन करने औखे हो गए। नहीं, नहीं, सही आ जाएगी, बता देंगे उसने कि ठीक सै बेटा, और बता। ठीक, नू बताओ, वो मंदिर में थमने भी दिया था कि मैं दक्षिणा पानी? हाँ, हाँ, हमने तो पूरा मंदिर बनवाया है वो, तने बेरा कोनी। तेरे ताऊ ने ना बड़े बड़े चेक काट के दिए सै। ले हांसे सै बेटा, न्यू तो देख ले, तेरा ताऊ सै वो। और तब तो तेरा ताऊ की नीत का बेरा सै। मेरा कै रुपये दिए चंदे में? हाँ। 21 रुपये। घणा दे दिया। शर्म को आई है। घणा दे दिया, लिखा भी कोनी गया वो तो कापी में। कापी में, वे अंका में कोनी भरे गए। हाँ। मैं नू कहूँ सूं, बोझ मर गया होगा, इतना चंदा लेके गया था बेटा। हाँ ताई, एक बात बता, उस आदमी के लिए कुकर रहो थम, किमे खाण पीण देवे कि नहीं थमने वो? ले भाई, तेरे ताऊ के बूझण लाग गया तो अच्छी तरियां सुण ले। टाइम पर नहाण देंदा नी, खाण देंदा नी, पीण देंदा नी, ताला लगांदा नी और कसर छोड़दा नी। फिर हम भी असली सां, पीछे तो घुस देवां हां। ना, ठीक करो ताई थम, करदा गेला करो और तुम वापस के डरो, उसकी जिसी नीत सै उसी बरकत होगी। या बात ठीक कह सै भाई, पर एक बात बताऊं, मुंह तो दिल का बहुत साफ सै, बस रुपया के मामले में तोड़ो तोड़ो करे जा सै, पर के करां, उसकी भी आदत खराब सै। बचपन में तो गरीबी देखी सै, जवानी में भी गरीबी देखी सै, इब के करां, बुढ़ापे में थोड़ा बहुत सुख होया सै, वो उसका हाथ रुपया छुटता नहीं। कोई ना, इतनी कट गई और कट जेगी। वाए बात सै, घणी गई और थोड़ी बची, थोड़े से दिन बच रहे सै, ये भी काट लेवांगे। ठीक सै ताई, बाकी यो के जीना में जीना है, इसी जिंदगी बार बार मिला है। बाकी उसकी सोच बचपन तै और तै इसी सेट हो रही है, उस हिसाब तै वो 1 रुपया बरत के राजी कोनी होंदा, उसके लिए तो वा बन रही है। म्हारे गेल तो इसी बन रही सै, कुत्ते खाओ ने खीर। पर कोई बात ना बेटा, जिसी वो करे है ना, हम उसतै अव्वल कर देवां उसके गेल्या। ठीक सै ताई, जो कुछ कर रहे हो सही कर रहे हो। आ जा भाई, या लाग रही तेरी भाभी तो, सारा दिन काम लागी रहे। राम राम भाभी। राम राम मोहित, कद आया? मैं तो काल सांझ ना आया था। ठीक सै? ड्यूटी सही चल रही होगी? मैं तो ठीक हूँ, तू सुना। ड्यूटी ठीक चल रही है भाभी। एक बात है मोहित, छोटी सी उम्र में नौकरी लाग गया तू भी, न्याल कर रहा है कुणबे ने। और के करे भाभी, अपनी अपनी किस्मत है। या बात भी है। ये भाई साहब ने देख ले। भाई मोहित जिद पढ़े कोनी, तने बेरा ए सै। अरे मैं पढ़े, पढ़े नहीं, तम तो कड्डे भी कोन्या। मेरी जिंदगी वीरान कर दी ने, सच्ची बताऊं मोहित। काढ दबो तेरे का मामा के राख्या ही हो। चुप हो जा। काढ नहीं मोहित, सच्ची बताऊं तने। तू ना इसके ब्याह पाछे तू मने फेट्या, जो तू मने पहले फेट दे है ना, भगवान कसम मैं तेरी गेल्या लव मैरिज भी कर लूँ। ओहो भाभी, यार तने कसूती बात कह दी यार। थम एक दूसरी की आंखें में आंखें मिलाओ, क्या आंख मारो थम? हट, चुप हो जा, तेरे बालकां बराबर सै यो। बालक है, तन्ने बालक लागे है यो। ठीक, नौकरी लाग रहा, वो भी सरकारी, 1 लाख रुपए महीने की तनख्वाह ले है। या तो भाभी अपनी अपनी किस्मत हो जा है। किस्मत क्या बताऊं मोहित, मेरी तो कती फूट रही है। एक बात बताऊं, करवा चौथ के सूट ले आई थी। वो साका होया है, वो कलेश होया है घर में, बस बूझ जा मत। के हो गया इसा भाभी? किसा के, तेरे ताऊ कती नू कलेश कर दिया। ए सूट ल्याई ते ल्याई क्यों? रपिये तम तो खराब करो हो, तम तो नाश करोगी। नू हो गया, नू हो गया, चा मीठा भी तेज पड़ जा ना, किलो चीनी में नू कहा है, बोला, कम से कम एक महीना निकालो भैया। या तो ताऊ की कसूती बात, मन्ने पहला बेरा मुंजी सा है वो ताऊ तो, उड़ै बड़बेरी बेर लाग्या करते, उन्ने भी ना तोड़न दिया करदा। देवर मुंजी होया करे, हिसाब सर का होया करे, मेरा तो आड़ा फांसी आ रही है, मैं तो इतने मुंजपणे में कदे पीहर में ना रही। अरे रुक जा, ये भी राम कहानी फेर सुनाई दिए, किमे चाह पानी प्या दे फौजी साहब ने। अरे चाह पानी तो मैं पींदा रहूंगा, ताऊ ने समझा दे यार, तू तो बड्डा स्याणा हो रहा है। यार फौजी, तन्ने बेरा है, ताऊ समझे के किसे की? भाई तू समझावै तो तेरी मानना और किसकी मानैगा? अरे मैं तो एक काम कहूँ तने, हाँ। तू छुट्टी आ रहा है यार। तेरी भाभी ने कैंटीन में दुआ ल्यान सामान, नू कहूँ सस्ता मिल जाए। रहण दे, रहण दे। अरे सस्ता तो मिल जाए, फिर तो वो बाद में रोले करेगा फिर रे। सस्ते के चक्कर में मैं फालतू ले आऊंगी सामान किते और मैं किते, मेरे ही मारेगा लात और मैं ही घर तै बाहर। मैं लुकमा रपिये दे दूंगा यार तने। कोई बात कोनी भाई इसी। घर के नू तो बूझेंगे वो सामान कितना आया। बाबू एक एक चीज का हिसाब रखा है, चीनी खत्म हो रही है कि नहीं, दाल खत्म हो रही है कि नहीं, जीरा खत्म हो रहा है कि नहीं, वो ले आया दिखेगा तब बूझे नहीं का कितना आया। तो फौजी के बारे में भी बूझ ले किमे। फौजी के बारे में पूछ ली, बता दे। राम कहानी चालू कर दी, मेरे बारे में क्या पूछेगी? ना देवर, इसी बात ना है, नू बता के खागा, के बनाऊं तेरे खातर? जो तेरा जी करे वो बना दे। अरे मेरी सुन, इब तो नौकरी भी लग गया हो, कर ले उसते, तेरी बाण तो बात। अरे ना भाई, मन्ने तो उड़ै देख राखी फौज में, वा भी फौजण है। ले बात तै कसूता हूँ, भोला लागे है, थारा तो खर्चा किमे कोन लागे। साची है देवर, तन्ने तो बताई भी नहीं, कती छुपया रुस्तम है तू ते। फिर भाभी ये बात के बताण की हो यार? अच्छा, भाभी ने तो बता ही दिया करें, देख बात चल रही है, दो माणस आ जा घर में ही, फोन ना छोड़ दिया करो। यार, उसका खाद आला का फोन आओ है यार, रुपये रह रहे हैं उसके। ये ताऊ तो कह दिया होगा। हाँ, दिया होगा। यार, मन्ने दे के आने पड़ेंगे। सुन, तम देवर भाभी बतलाओ, मैं दिया उसके। जा दे आ तू, रुपये दे आ। चल देवर, थोड़े ही मैं घणा चूरमा चूर कर खुआऊंगी तने। चल, जो जी करे खुआ दे। आज तो नई चूड़ी पहर आऊँ हूँ, पर टाल मारन है, 15-20 रुपया की आवेगी, फिर कलेश करेगा, के फायदा? अरे, इससे बढ़िया टाल मार। नाश जागा साला का। देख, ये गांव का भी आग लगा दे साला का। देख, समझ नहीं आ रही। किसे ने कोन बूझी। कितना दर्द हो रहा है। कोनी मेरे पता। अरे तू आड़े पड़ी रही है, हैं? आड़े पां टूट लिया। इस पां ने क्यां तै हाथ में ठा रहा है, नीचे धर ले। अरे टूट लिया यो। टूट लिया? हाँ। न्यू किस तरह टूट लिया? एक गाड़ी वाले ने फेट मारी और भजा ले गया वो गाड़ी ने। आ जा तो फिर। आके तेरे पायां सहारे हूँ, मेरा पां टूट्या पड़्या है, तन्ने मजाक आवे है। मैं मजाक करूँ हूँ? और के करे है? मेरा के साला लागे जो मैं मजाक करूँ? खसम सै तू मेरा, आ जा भीतरा ने। ओए, ओए। इसा कड़े चला गया था, खड़ा पड़ ले। अरे, अरे, मार गिरा रे। ओ, ओ। थोड़ा बहुत भी नीचे ना कोन टिकदा के यो। हो ले खड़ा। इस पां का हाथ लगा ले थोड़ा, हाँ। ले। ओ, ओ, ओ। आड़े तै पकड़ लियूं सूं हाथ ने मैं। ओह। ओहो, या तो घणी ए लाग रही सै। डॉक्टर के चालना पड़ेगा, चाल। वो टिंगर क्यां में मर गया? डॉक्टर के चाल लो कद के, जम्मा कटकी पड़ लेगा जिद के। स्याणा, एक काम करां हां, आड़े पूड़े बांध द्यूं सूं, खामखा में डॉक्टर के जावांगे तो रुपये लागेंगे, के बेरा कितने रुपये की पर्ची काटेगा वो। रांड तेरे रुपया की लाग रही है, आड़े जी लिकड़न लाग रहा है। अरे माणसां तै आच्छे सैं के रुपये? जी लिकड़ जे वो चालेगा, पर रुपये नहीं लागने चाहिए। रिया ए, रिया, सोनू, आइए बेटा। क्यों माँ, बाबू गयो? क्या हो गया बाबू? अरे, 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 मार गिरा। क्या हो गया? मारण क्या हो रहा है? अरे, गाड़ी का टायर लिकड़ गया इसका ऊपर का। बेटा। मजाक समझे है। मेरी एक काम कर, हल्दी वो लिया तेल, वो बांध देंगे। अरे डॉक्टर के ले चल लो मने, छिड़ा के मारोगे क्या रे? डॉक्टर का रुपये लागेंगे बाबू, डॉक्टर के ले चल लो, रुपये 50,000 ले लेगा ऑपरेशन कराएंगे। अरे तो 50 से तो लेगा, नहीं आड़े जी जागा। किमे कोनी, पैर टूटा तो कोन जी जावे। और जी जाओ तो जाओ, पीसे नहीं जाने चाहिए बेटा। और? बेरा है तने, एक एक रुपया कितनी मुश्किल से कमाया जावे सै, सारा बेरा है तने। अरे हाथ ना लगाओ, हाथ है ना बेटा? तो फिर इब लियाऊं काची पाकी रोटी सेक कन? अरे तेरा दिमाग खराब हो रहा है, तेरे समझ में कोनी आंदी के? मन्ने डॉक्टर के गेर दो ले चाल के। ले मोच काट दूं, ले, ले। ओ, ओ। अरे मोच हो जिद्दे तो काट दे, हड्डी के दो टूक हो रहे हैं। तो ये बाबू करां तो करां भी के? इब तो बेटा वाए बात होगी, मरता क्या नहीं करता, इब तो रपिये आए जावेंगे। म्हारे अगर बुखार हो जावे ना, तो आड़े एक वो पत्ते की गोली कुण सी आवे सै वा? पैरासीटामोल। हाँ, वा लियावेगा। यो तो 1 रुपया भी कोन लगावे, वा भी पड़ोसियां के तै मांग के नै। क्यों बेटी? देख ले बाबू, इब रुपया नै धरी बैठा रहे। अरे मेरे दर्द हो रहा है और थारे रुपया की लाग रही है। अरे कोनी आग लागदी, किमे लागेंगे वो लाग जाएंगे। ना, ना श्याणा। चलो। ये तो तेरी टांग टूट रही सै, टांग में दर्द सै, फिर तेरी छाती में दर्द हो जाएगा, फिर क्या होगा? ना, ना, आड़े ठीक सै। रुपये सारे खत्म हो जाएंगे अपने। और खामखा बता, कितनी मेहनत तै जोड़े हैं रुपये। इसका मतलब थम मन्ने डॉक्टर के ले कोन जाओ, आड़े सिड़ा के मारोगे। ना ना बाबू, नू कुकर रुपया बरत सकां हम? थारे कहे तै बाहर थोड़ी चालेंगे, तमे ना नाटे थे अक रुपया कोना बरतने बेफालतू में। बेटा, ये मेरे समझ में आ गई। मैं ही घणा रुपये गेल भाज रहा था, उरे ही कमाया और उरे ही लगाना, किम्मे गेल कोन जांदा। आज मेरे समझ में आ गई। थम है ना, मन्ने डॉक्टर के ले जाओ। बाबू, तेरे आज समझ में आई या बात? श्याणा, न्यू कह्या करे, ना तो आपां गैल ल्याए अर ना गैल ले जावां। माणस नै है ना सुख शांति तै जीवन काटना चाहिए। भगवान जी नू देखण लाग रहा है, कितना कंजूस इंसान सै, उतना ही नीत गेली बरकत दिया करे। हाँ, थोड़ा बहुत दान पुण्य में लगा दो, परिवार नै खुश राखो। जरूरी थोड़ी ना है परिवार की बिरान माटी करणी। अरे बाप, खड़े हो जाओ, चालो डॉक्टर के। हो जा, मैं गाड़ी ले आऊं। चाल्या जा है बाबू के। लिया बेटा। ठीक है स्याणी, कुएं की माटी कुएं के लागे है। ये मेरे अच्छी ढाल समझ में आ गई। कोई ज्यादा मन्ने वो ना करो। कोई ना श्याणा, कह्या करे, बुढ़ापे में अकल आगी, ठीक हो गया, जवानी में आ जांदी तो मेरी भी सुख तै कट जाती। सबसे पहले जी हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। राम। राम राम। और जी स्टोरी आपने देख ली होगी, स्टोरी किसी की लागी कमेंट करके ज़रूर बता दियो। और जिसने जिसा भी काम करया है उसके प्रति ज़रूर कमेंट करियो, क्योंकि नया चैनल है, नई स्टोरी है, तो न्यू भी इनका भी मनसा बढ़े और म्हारा तो हौसला बढ़े जा है। अच्छा, स्टोरी में दिखाया के है एक कंजूसपणा। देखो, इतना कंजूसपणा भी नहीं होना चाहिए माणस ने, क्योंकि मरना तो है ही, ठीक है, निश्चित है, ठीक। आड़े नहीं रे, रात जमा के बैठ जाए हैं, अक मैं यो कर दूँ, मैं यो कर दूँ। आड़े तै तो करना सै, आड़े धरना सै, आड़े तै कमाना सै, ठीक। और रही बात आड़े बरतना है, या तो देख, धन की तीन गति होया करे हैं, ठीक। एक हो है उत्तम गति, तो उत्तम गति हो है तो धन होके तो दान करो उसने, ठीक है। अगर दान करना बस की बात नहीं सै तो उसका भोग करो, उसने कहे है मध्यम गति। तो मध्यम गति में के है भाई, ओढ़ ल्यो, पहर ल्यो, खा ल्यो, पी ल्यो, ठीक सै। और तीसरी जो गति हो ना, वो है नाश। तो नाश तो फिर कुण से कुण करया करे, तमने बेरा है, न्यू कहा करे हैं डॉक्टर, वकील और वेश्या। तो ये रुपया न्यू जाया करें सै। तो इस तै अच्छा तो अपना भोग भोग लेना वो ठीक हो है। आई समझ में? और इब न्यू बता दियो जी, इनने किसा काम करया है और इसने किसा काम करया है, और परला ही जरूर बताइयो जी। सही बात तो है या। तो इसी के साथ हमारा एक छोटा सा चैनल यो आनंद हरियाणवी नया बनाया है, अगर थारी सपोर्ट रही तो ये एक दिन खिल जाएगा। यो एक छोटा सा फूल है, कदे गुलाब बन जाएगा। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।